गोड़ लगातानी समाचार बटुए आईपीएल से बड़ा खबर बटुए कोरोना के कहर अनिश्चित काल खातिर आईपीएल 2021 भइल स्थगित। खबर का बा विस्तार से सुनी। इंडियन प्रीमियर लीग यानी कि आईपीएल 2021 के फिलहाल सस्पेंड कर दिहल गईल बा। 2 दिन के अंदर 3 गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गए, जेकरा बाद ही फैसला लिहल गईल बा। आज सनराइजर हैदराबाद के विकेट कीपर बल्लेबाज रिद्धिमान साहा कोविड-19 टेस्ट में पॉजिटिव पावल गए। भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड बीसीसीआई के वाइस प्रेसिडेंट राजीव शुक्ला एएनआई के बतैनी कि आईपीएल 2021 के फिलहाल सस्पेंड कर दिहल गईल बा। आईपीएल चेयरमैन ब्रिजेश पटेल राइटर्स के बतैनी कि कोविड-19 के चलते आईपीएल 2021 के अनिश्चितकालीन खातिर फिलहाल निलंबित कर दिहल बटुए। राजीव शुक्ला एएनआई से कहनी कि आईपीएल 2021 का भी निलंबित कइल गईल बा, एकरा के रद्द नइखे कइल गईल। यहाँ के साथे साथ कहनी कि देखे के होई कि एकर कब शेड्यूल रीशेड्यूल कइल जा सकता, माने कब मैच करावल जा सकता। एकरा पहले सोमवार के कोलकाता नाइट राइडर्स केकेआर के वरुण चक्रवर्ती या संदीप वारियर कोविड-19 टेस्ट में पॉजिटिव पाइल गई रही, जेकरा बाद केकेआर और रॉयल चैलेंजर्स बेंगलोर आरसीबी के मैच के स्थगित करे के पड़ल रहे। तो बता दी कि कोरोना के मार आईपीएल पे भी पड़ गई। लगातार जौन युवा लोग रहन एकरा में बड़ा इंटरेस्टेड रहन, आईपीएल के इंतजार होत रहे। 1.5 महीना तक चले वाला ये आईपीएल मैच फिलहाल निलंबित कर दिहल गईल बटुए, कहे से कि कई गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गईल बड़े। काल वाला मैच भी रद्द हो गई। आज वाला भी जब एगो कोरोना पॉजिटिव मिल गई रिद्धिमान साहा, एकरा बाद एकरा के फैसला लिहल गईल कि फिलहाल आईपीएल के निलंबित कइल जाओ। अगला शेड्यूल जब होई तब बतावल जाई। तब बड़ा खबर बा क्रिकेट प्रेमी लोग खातिर दुखद खबर बटुए कि आईपीएल मैच फिलहाल निलंबित कर दिहल गईल बटुए। कोरोना के कहर एकरो पे टूट के पड़ल बटुए, जेकर बाद ही फैसला लिहल गईल बा। कहे से कि खिलाड़ी सबसे महत्वपूर्ण बाड़े, खेल भी महत्वपूर्ण बा लेकिन खिलाड़ी भी महत्वपूर्ण बाड़े। लगातार कोरोना पॉजिटिव खिलाड़ी के भइला के बाद ऐसन फैसला लिहल गईल बा। बतावल गईल बा कि ई होई मैच, लेकिन अभी कोनो तय डेट के फिक्स नइखे कइल गईल। फिलहाल में ई आईपीएल 2021 निलंबित कर दिहल गईल बटुए। तो भोजपुरिया समाचार उरा सब देखत रही आ एकरा के दबा के उरा सब से निहोरा बा, विनती बा एक खिलाड़ी भी पहुंच जाए ताकि शेयर होत रहे, सब्सक्राइब होत रहे, लाइक होत रहे।